5 में 5। पूरा 5। ठीक भाई, जय जोहार। हंडा फिल्म देख के अभी आप मन निकले हो, तो कैसे लागिस फिल्म ह? बहुत बढ़िया भाई। ठीक रहिस? बहुत बढ़िया। का लगत हे, फिल्म कैसे लागिस हे? बढ़िया लगिस भैया। डांस में थोड़ा बढ़िया लगिस भैया। डांस गाना चलथे बाजार में, हाँ, वो वाला डांस बढ़िया लगिस, एक नंबर। ए गोरी, ए गोरी वाला। हाँ। ठीक, तोला फिल्म? बढ़िया लगिस भैया, हंडा फिल्म एक नंबर के सुपरहिट फिल्म है भैया। जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हूं ज्ञानेश्वर साहू। आप देखना शुरू कर चुके हैं पब्लिक न्यूज़। तो साथियों, जैसे कि आप सबो झन ला पता है कि हंडा फिल्म लगातार हमन पिछले कुछ दिनों से लगातार फिल्म के जो है प्रमोशन ला करत रहेन, और आज जो है 5 जुलाई आ गए और आज 5 जुलाई से जो है छत्तीसगढ़ के 69 ठो सिनेमा घर में जो है हंडा फिल्म लग चुके हैं। तो साथियों, आप मन भी अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके ये फिल्म ल देखू। अभी हमन उपस्थित हन 36 मॉल में, जो कि बिलासपुर में स्थित है। आप मन देख सकत हो, पीछे में हमर मॉल है और आप मन ला हमन यहाँ के जो जनता मन है फिल्म ला देख के निकलही, उनखर तिर अभी हमन पब्लिक रिव्यू लेने वाला हन। तो साथियों, हमारे वीडियो में अंत तक आप मन बने रहिहू, काबर हमन आप मन ला पब्लिक रिव्यू दिखाने वाला हन और अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके आप मन जो है फिल्म ला देख सकत हो। और साथ ही साथ आप मन ला ये भी बता देना चाहत हूँ कि जो ये फिल्म है माई बुक शो में ऑनलाइन आप मन बुकिंग कर सकत हो, और यदि ऑफलाइन बुकिंग भी करना चाहत हो तो अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके आप मन ऑनलाइन बुकिंग कर सकत हो। तो साथियों, हमारे ये वीडियो में अंत तक बने रहा, और यदि हमारे ये वीडियो ला आप मन फेसबुक में देखत हो तो फॉलो और शेयर करो, यूट्यूब में देखत हो तो सब्सक्राइब करके शेयर जरूर करो। जय हिंद, जय जोहार। जय जोहार भाई। कहाँ के रहइया गा? मुंगेली जिला, पथरिया। अच्छा, तो जैसे कि हंडा फिल्म ला आप मन देखे हवा, हाँ। तो कैसे लागिस फिल्म हा? फिल्म अपनी सब तो भाई बहुत बढ़िया। मस्त है। अपन छत्तीसगढ़ के हिसाब से बहुत बढ़िया बने पिक्चर है। अच्छा, मतलब अमलेश नागेश जैसे कि बड़े पर्दा में भैरा काका के रूप में पहली बार दिखिस हे, तो का लगत हे, अच्छा है नहीं? हाँ, वो आगे भी बढ़ सकी, तरक्की के ओमा है वो। बहुत बढ़िया लगिस। और जैसे कि बात करी ये फिल्म के गाना के, तो दो ठो गाना है, दोनों कैसे लगिस हे भाई? गाना भी बहुत बढ़िया है, मतलब लिरिक्स विरिक्स सब बहुत बढ़िया है गाना। ठीक है ना? हाँ। तो कई स्टार देवे 5 में? 5 में 5। पूरा 5। ठीक भाई, जय जोहार। जय जोहार भाई। का नाम है आपके भाई? राहुल। तो जैसे कि हंडा फिल्म देख के अभी आप मन निकले हो, तो कैसे लागिस फिल्म ह? बहुत बढ़िया भाई। ठीक रहिस? बहुत बढ़िया। और हमन ये बात करी कॉमेडी के, तो काखर कॉमेडी सबसे ज़्यादा हिट लगिस हे आप मन ला फिल्म? भैरा काका के। भैरा काका। हाँ। ऐसे ओखरेच नाम आगू काहे आवत हे? अरे, अब सीन पूरा ओखरेच तगड़ा लगिस हे यार, तो नाम तो आबे करी यार, भैरा काका भाई। और जैसे कि हंडा फिल्म में दो ठो गाना है और दोनों गाना अच्छा चलत हे, तो फिल्म में कैसे लगिस हे? एकदम मैच खाइस भाई, तगड़ा। पूरा एक्टर के साथ गाना एकदम तगड़ा लगिस पूरा। का लगत हे, हंडा के पार्ट 2 आना चाहिए? आना, पार्ट 2, पार्ट 3 सब आए भाई, एकदम तगड़ा। मतलब आपके सपोर्ट फुल है, कह देवा? फुल सपोर्ट है भाई, फुल सपोर्ट है। भैया, जय जोहार। जय जोहार भैया सीता। तो का लगत हे, फिल्म कैसे लागिस हे? बढ़िया लगिस भैया। हाँ। तो कॉमेडी है, कैसे लागिस फिल्म के? कॉमेडी तो तगड़ा है भैया, अमलेश नागेश भैया के वो भैरा काका वाला रोल एक नंबर है, जबरदस्त। मतलब पूरा फिल्म देखे तो कौन मेर खास लगिस, एकदम मजेदार? और डांस में थोड़ा बढ़िया लगिस भैया, डांस गाना चलथे बाजार में, हाँ, वो वाला डांस बढ़िया लगिस, एक नंबर। ए गोरी, ए गोरी वाला। हाँ। ठीक ठीक, धन्यवाद भैया। भैया, जय जोहार। जय जोहार भैया। कैसे लगिस तोला फिल्म? बढ़िया लगिस भैया, हंडा फिल्म एक नंबर के सुपरहिट फिल्म है भैया। तो का कहिबे तैं, अमलेश नागेश ह भैरा काका के रूप में जैसे कि पहली बार बड़े पर्दा में दिखिस हे, कैसे लगिस हे भाई? बढ़िया लगिस भैया, एक नंबर, दिल खुश होके देखे में। और जैसे कि फिल्म में हीरोइन है अमृता कुशवाहा, जो कि पहली फिल्म ला करिस हे काम, मतलब, तो कैसे ओहर सूट करत हे नहीं हीरोइन? हाँ, एक नंबर सूट करत हे, बढ़िया के हे, चला बढ़िया, पार्ट 2 आना चाहिए। तो पार्ट 2 भी आना चाहिए फिल्म? हाँ। ठीक, कई स्टार देवे 5 में? 5 में 5 है भैया। तो जैसे कि हमन बिलासपुर क्षेत्र के भाई मन तिर बात करेन, जो फिल्म ला देख के निकलिस हे, तो उमन बताइस हे कि फिल्म ह बहुत ही खास है, मजेदार। ये भी कहत हे कि ये हंडा फिल्म के पार्ट 2, छत्तीसगढ़ के 69 ठो सिनेमा घर में जो है हंडा फिल्म आज 5 जुलाई से लग चुके हवय। और जो यहाँ क्षेत्र के जनता है, जो दर्शक है, उनखर तिर हमन हर अभी पब्लिक रिव्यू लिए हन। आप मन देख सकत हो, लगातार जो है हंडा फिल्म ला देखे बर यहाँ बिलासपुर एरिया के जो जनता है क्षेत्र के, उमन सबो झन आए हुए हैं। आप मन देख सकत हो, लगातार जो है क्षेत्र के जनता मन भारी संख्या में आत हे। वो आज 5 जुलाई से 69 ठो सिनेमा घर में जो है हंडा फिल्म लगने वाला है और लग चुके हैं। बहुत सारे सिनेमा में शुरू भी हो गए हैं और यहाँ भी एक जो राउंड है ख़त्म हो गए सिनेमा लग के। और साथ ही आप मन ल ये भी बता देथन कि भैरा काका मतलब पहली बार जो है बड़े पर्दा में दिखत हवय और बहुत ही मतलब कहा जाए तो कॉमेडी से भरपूर है ये फिल्म। आप मन ल ये फिल्म कैसे लागिस हे अउ आप मन फिल्म ल देखे देखे है या नहीं, अउ यदि ये फिल्म ला आप मन देखे होहू तो कौन सा टॉकीज या मॉल में देखे है, कमेंट करके जरूर बताहू मेरे प्यारे मित्रों। आप मन ला ये भी बता देत हौं कि अमृता कुशवाहा, जो कि ओला नोनी भी कहिथे, जो कि अमृता कुशवाहा ह पहली बार जो है मुख्य हीरोइन के रूप में रोल करे हवय, जो कि बहुत ही जोरदार रोल सूट करत हवय। ये बात मैं ही नहीं और पूरा छत्तीसगढ़ के जनता मन हर पब्लिक रिव्यू में बतावत हवे दोस्तों। और आप मन देख सकत हो जो है 36 मॉल बिलासपुर में जो है लगातार शहर के जो दर्शक है, अमलेश नागेश के चाहने वाला है, वो मन हर जो है टिकट के माध्यम से अपन जो है फिल्म ला देखे बर पहुँचे हुए। आप मन कैमरा के माध्यम से देख सकत हो जो है लाइन लगे हुए है 36 मॉल में। और प्रमोटर मन भी फिल्म के आए रहिस हवय, अउ आए हवन सबो झन जो है देख सकत हो, अच्छा खासा भीड़ हवय सब।